हेलो हेलो, आ रहे हैं, आ रहे हैं। किनको खोज रहे हैं? मुखिया जी घर में है? हाँ, मुखिया जी ऊपर में है। प्रणाम मुखिया जी, प्रणाम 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 प्रणाम। आइए ऊपर आइए। ठीक है, आइए आइए आप लोग। बाप रे बाप, बाप रे बाप। अरे बाबू, कुर्सियां नीचे से लेकर के आई तो रे। आवा हियो। जखनी देखतो तखनी बोली तो हमारी। आहा, वाह, बहुत अच्छा, वाह। कने बैठल है जी, कने बैठल है जी। आवा मुखिया जी, बैठा बैठा। बैठन भाई, प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। तब मुखिया जी, तब का बोलो जी, बोले रहे से। इन साल साहब के गांड तो मारिए दिल है। है तेरी के ऐ जी, एकदम शराब नाम की कोई चीज नहीं है को जी, धोके पिए के लकी बोल रहा। नहीं नहीं, मतलब कहे थे कि इन साल सब गांव तो मारिए दिल है। ऐ जी, हम पढ़ल लिखल नहीं है कि नहीं समझबे जी। ऐ मान लिए कि 5 बेरी फेल हो गेलिए तो नहीं समझबे हम तोहर बतिया। तेरी के बड़ी टेंशन में हो जा मुखिया जी। अरे छोड़ा ने। तब का तब मने विकास के काम होता है, शपथ ले ये लेल है। नहीं हो तो विकास के काम जा, नहीं हो तो। काहे मुखिया जी, मने काहे का बात है? काहे कुछ काहे, उतना पैसा जो हम गांव मरा, उतना पैसा जो हम गांव में बांटे हैं वो हमको रिटर्निंग होगा तब होगा, नहीं तो नहीं होगा। मतलब ना करवाना है। भैया आपका काम अभी नहीं होगा। अब एलाहिन चाहबे याओ ढीमठा माथा खराब कर ले रहा है इस सरवाते ने। देखिए भैया, आपका आदमी कोई हमको वोट भाट नहीं दिया है, समझे ने। ई लेकिन ठीक ना है बोला है मुखिया जी। मने भोटवा ना देलथुन तो तू कहाँ देवे देला दूसरा में? तू तो नहीं देवे देला दूसरा में। हाँ वो बात तो सही कहो हो। एक एक चुगल खोरवन के हम जा करके पैसा बटलिए तबे न भोटा मिल ले जी, ऐसे हमरा मिले के बात है ले। आ उतना छोड़िए, कितना मुर्गा खाया कौन मछली खाया उतना छोड़िए, जीत गए न जी, हम जीत गए कि नहीं से बताइए। हाँ जीत तो गेवे की भाई, ऐसा बात तो नहीं, जीत तो गेवे की। आ तू तो लक्षण से ले चार पहले से हइये हल है, तो जीतना तो पक्का हइये हलो। फिर देखा, फिर टेम्पर वाला बात ये बोला है तू, खरखा वाला बात ये बोला है तू। ना है मुखिया जी, खरखा बोले कोची है, तनी सुन वहाँ से निकाल नहीं जीते। निकल जीते कैसे जी? यहाँ का तनिको को बुतरू के सुन पड़ रहा है जी कि अपने से निकल जीते। देखा तोहन सब वोट नहीं देला हमरा, आ तोहन सब वोट नहीं देला तो तोहन से हमरा कहियो जरूरत नहीं हको, अने कहियो हम काम करबो तोहरा, समझला ने। आए मुखिया जी, काजे ने ऐसे बोले था कि भोटवा नहीं दिल के, भोटवा नहीं दिल के। अब कहियो अगर एक्सीडेंट हो जाओ तोहरा, आ वही रोडवा से जे भोटवा नहीं दिल थू का आए, आ आवेत रहथू तब मुखिया जी कोची कहवा। नहीं देखा वो से जे बोल दिलिए का करवा, सब अपना पंचायत के आदमी है तो सबके लेके चला पड़ते नहीं। नहीं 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 होते कि सबके काम होते, सबके देखे पड़ते, केकरो कम तो केकरो बेसी। चलो ठीक है मुखिया जी। अच्छा कहती तोहर बेटवा ले सोचे थलगी कि अच्छा अच्छा बड़का बेटवा ले। हाँ मने रिश्ता ले तो का बोला है? हाँ वो तो मान के चला कि फेले होलो है, कमे फेल होलो है, तो वैसे तो 5-6 बार फेल होलो है, तो उतना में तो ऐसा हूँ काम चल जाए। अरे हाँ वो को 6-7 बार मायने नहीं रखा है। ऐ जी जब 10 बेरी हम होलिए तो 6 बार होले तो का हो गले, थोड़े है तो नहीं वैसन कोई दिक्कत नहीं है। अबे लाहिन चाहवा तू बे, अब हमन उठे वाला ही है सरवा तेने। रहे दा मुखिया जी, चलियो ठीक है को। अच्छा ठीक है, फिर मिलिए, जैसन हो तो तैसन कहिया। आप फोना नंबरा तो है ये है को, कभी लग तो चाहे नहीं लगतो देखा।